प्रयाग क्वीन। राम राम, बिहनिया के जोहार संगवारी हो। त मैं अउ राखी आए हवन घर, अउ बहुत ही कम ऐसे होथे संगवारी कि हम दोनों कोई एक जगह सकलाथन, मतलब अब्बड़ जुआर के बाद ही मिलथन हमन ह। रायपुर में रहिथन संघरा, लेकिन उहाँ एको दिन नहीं मिलन। घरे आथन पहुना असन, तभे सकलाथन एक जगह, तभे मिलथन। अउ ए ह आथे त मैं नहीं आऊँ, मैं आथों ते नहीं। त चलो आज वो दोनों कोई एक संघरा मिलके व्लॉग बनाथन। चलो वीडियो ला शुरुआत करथन। किसके पास गई है? अरे, किसके पास अच्छा नहीं गई आत लगी। बुआ के पास गई है। हाय सुंदरी। बुआ के पास गई है, बुआ के पास। हाँ। तो संगवारी हो, ये हरे मोर भतीजी, हमर घर के पहली वारिस है ना, हमर पीढ़ी के। अउ हमर घर में ना संगवारी ज़्यादातर लड़की ही आथे, है ना, हमन के लड़की के संख्या ज़्यादा ही रहिथे। तो देखो हमर मन के भैया के पीढ़ी के पहला लइका भी लड़की ही है, कितना अच्छा बात है ना। देखो, अउ ए पूरा भाभी के ऊपर गे हे संगवारी, देखो ना एकर क्यूट से स्माइल। कब मानेगी? लो ना, मैं वो दुकान जाऊंगी। कहाँ? बाय बाय बाय। कौन सी दुकान? साड़ी लेने। चलो चलो चलो, साड़ी वाला। हाँ, वो उसकी मामी के बेटी का शादी है ना। सोनू के लिए? हाँ। बाय सुंदरी। ये बनाए संगवारी साड़ी ले बर। का? मैं, चाची अउ साक्षी आए हन साड़ी ले बर, लुगरा ले बर संगवारी हो। काकर बर? आगे म पता चलही, बिहाव बर ही हरे, बिहाव के लुगरा ले बर आए हन, लेकिन काकर बिहाव बर तेला आगे वीडियो म बताहूँ। चलो पहले लुगरा देख लेथन। संगवारी हो, हमर घर आए दिन न काकरो बर बिहाव, काकरो घर छट्ठी, त कुछु कहीं न कहीं होत रहिथे। अतका बड़का फैमिली हावे न, का ही बताओ, हर महीना काकरो न काकरो घर कुछ न कुछ फंक्शन होत रहिथे, त एती ओती आना जाना लगे रहिथे। अउ हमन बोर भी नहीं होन, एको साल न हमन ल अइसे नहीं लगे कि ये साल काकरो घर कुछ कार्यक्रम नहीं हे, ऐसे वाला सिस्टम नहीं रहे। हर साल काकरो काकरो घर कार्यक्रम रहिथे, तो बहुत मजा आथे हमन ल जाए में। अउ मोला बड़े फैमिली में ही रहना पसंद हे। एकर बहुत सुंदर सुंदर साड़ी रहिसे, जेला हमन लेके आगे न, वो एकर साक्षी जो पहिने रहिस न, वो साड़ी बहुत ही सुंदर लगत रहिस, जेला हमन खरीदे हवन। तो चलो, पैसा वैसा दे के, बिल कटा के अभी दूसरा जगह जाबो भाई बर शॉपिंग करे बर। अरे भाई, मोर भाई बर शॉपिंग करे के बेरा में ओकर बर पैंट ही नहीं मिलत रहिस गा। बहुत पतला दुबला है ना मोर भाई ह, बड़ा कमजोर लेग पीस है, तब बहुत मुश्किल से ओकर बर पैंट मिलिस हे। अभी मैं घर में चाय बनात हूँ, बहुत दिन बाद चाय नहीं बनात, मतलब अपन लिए नहीं बनात हूँ, दूसर के लिए बनात हूँ, मतलब पापा के लिए बनात हूँ। तो चलो चाय बनात हूँ। ए चाय के खासियत बताओ, पहला तो मोर पापा बिना दूध के चाय पीथे, दूसरा बिना शक्कर के चाय पीथे, और तीसरा कप म नहीं, सीधा गिलास म पीथे संगवारी, लेकिन मैं कप म पीहूँ संगवारी हो। और देखो मोर कपड़ा के मैचिंग के कप घलो मिल गे। तो चलो चाय पी लेथन, शाम के चाय अपन हाथ के, वाह, बात ही अलग है। घर आथो त मोला माँ के खाना के इंतजार रहिथे, अउ माँ ला मोर हाथ के खाना के इंतजार रहिथे। अब ये बात में झगड़ा हो जाथे कि वो बनाही कि मैं बनाही। मिट्ठू, मिट्ठू का दे रुद्रा, मिट्ठू का देना। ले मिट्ठू चिल्ला दे मिट्ठू, अभी बन्नी चिल्लात हे। मिट्ठू बोलना। मैं कौन हूँ बता पहले। पहली बता मैं कौन हूँ। पहली बता मैं कौन हूँ। जल्दी बता मैं कौन हूँ। मैं कौन हूँ? मौसी है ना, मौसी। मौसी बोल। पहली मौसी बोल। मौसी बोल। मौसी बोल। मौसी बोल। मौसी बोल। मौसी। संझा के बेरा हो चुके हे संगवारी, अउ अभी दिया बत्ती करे हन। जब ले रायपुर गे हूँ, दिया बत्ती के नामो निशान नहीं है जिंदगी में, नास्तिक हो गए हूँ एकदम। पूजा पाठ करथों मन से, लेकिन ऐसे बेरा ही नहीं मिले कि पूजा करो ऐसे करके। तो चलो अभी मंदिर जाबो, इहाँ आबे मतलब नयापारा आबे, मंदिर नहीं जाबे तो का नयापारा आबे। तो चलो मंदिर जाथन सबले पहली तो। अउ घर के दुआरी म दिया जल गे सबके संझा के बेरा। ऐ। चल बैठते हैं, कोई नहीं था तो मैं आ गई। हाँ। बैठोगे? चल। मोर गांव के काली माता के मंदिर, सबसे सुकून वाला जगह। पता है, जब नानचन रहव ना, अउ माँ ह मोला गाली दे रहय, त मैं ह ना लुका के इंचे मंदिर म आके बैठ जा रहव। अतका सुकून मिले। फिर धीरे धीरे ना मैं इंचे ही आए लगेंव। जब भी टेंशन में या परेशानी में रहव ना, मंदिर में आए के बाद अलग सुकून मिले। मोला मोर प्रॉब्लम के सॉल्यूशन भी मिल जाए गा। ऐसे नहीं कि नहीं मिले सॉल्यूशन, मोला हर समस्या के समाधान मंदिर में ही आके मिलथे। तेकर सेती मैं जब भी आथों ना, मंदिर आना तो कभी भी अवॉइड नहीं कर सकूँ। अउ ए करा देखो मोर भतीजिन क्यूट से एकदम ना गाना सुनत रहिस हे, मंदिर में जो गाना चलत रहिस ना, ओला ध्यान से सुनत रहिस हे, ओला नींद भी आत रहिस हे। नींद आ रहा है, नींद। मैं जगा के लेके आई हूँ ना, मंदिर जाएंगे बोल के। हंसना चाह रही हो, मेरे को पता है, हंसना चाह रही हो। आई, ये सो रही। ए लो, सोए करे, मम्मा ने घुमा लाने हैं संगवारी हो। अरे, ये ना सो गई थी, मैंने क्या है, क्या है, क्यों सो रही है बोल के ना पप्पी करके जगा दिया। तो मंदिर आई है। सोएगी ना? सोएगी ना? सोएगी? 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 त लइका के सोए के बेरा हो गे रिहिस, ओला हमन उठा के ला ले रहेन, त ओला जादा परेशान ना करते हुए हमन गे हन घर, लइका ला सोवाए हन। तो संगवारी हो, अभी हमन आए रहे मंदिर, अउ बाबू ह सूत गे, मतलब रानी की गुड़िया सूत गे। अभी हमन घर जात हन ना भाभी? चलो। घर में अभी एक नहीं, दू तीन झन लइका हो गे हे, अउ दिन कइसे पुरथे दो झन लइका में पता नहीं चले। वो भी मेला में तो मतलब पूछ मत, अतका झन लइका आने वाला है ना, कई माहौल रही संगवारी। मेला में तो एकदम मजा ही आने वाला है। चोरो बोरो ले पिचका बोरो हो जाही लइका मन के मारे। वे करा रुद्राक्ष ला देखत हो, बुलात हो त नहीं आथे, खउवा के नाम पे आवत। मंदिर, खउवा लेवाबे, खउवा लेवाबे। खउवा लेवाबे। खउवा लेवाबे। खउवा लेवाएगा? खउवा खाबे? अउ मंदिर, अउ मंदिर नहीं जास त नहीं लेगन, नहीं लेगन। नहीं, खउवा नहीं, मंदिर। मंदिर ही जाऊंगा बोल दे, मंदिर भी जाऊंगा और खउवा भी खाऊंगा। जाते हो, जय कर, तू इधर जाते हो तो बता। हमन जाबो ना नोनी मंदिर, हैं नोनी? जाबे ना बेटा? जय करे ल जाबे ना? का होगे? एती देख के बोल, का बोलत हस? अतकी कन? हाँ। भात? हाँ। नी खाए हस? हाँ। त मैं खवाओं? हाँ। कतकी कन खवाओं? अतकी कन। अतकी कन खाबे लाडो? हाँ। ले न, अच्छे से बोलना तो मौसी। मोटे खवा देना। ठीक है। हो दई, मोर सुंदरू। I love you बोल। I love you. मौसी। मोटी। मुआ। अब्बा दे दे। चा, भात निकालो। जब एकर मन रथे ना संगवारी हो, बिना कहे खाना खाए बर बोलथे। अउ तो अभी मैं एला खाना खिलात हों संगवारी हो, मन से खाइस हवे। अउ दू चार घांव अच्छा से खा लेथे, ओकर बाद आखिरी म नखरा करथे, घूम घूम के खिलाए लागथे। तो एकर तो काम होगे संगवारी, ए जावत हे घर खाना वाना खा के। तो आप मन ला भी मिलथों नया वीडियो में, तब तक के लिए राम राम, जोहार संगवारी हो, मिलबो नया वीडियो में, टाटा।